वैक्सीन की हालत भी छोरी देखा जाओ वशी वी। पेला आशे नी आई री थी, ने अबे मली नी री। और करो नखरा। पण नखरा आई रा बापड़ा। खई तो ले मली रो जोन। अच्छा अच्छा वैज्ञानिक भी बेहोश वी जा, यदि वणा ने मालूम पड़े कि आंगरी ऊंची करवा ती भमर माता उड़ी जावे, ने बटको भर ले। और सोयाबीन अबे कस्तर कई लागी रो? सैया ने देखा ऐसे, मैं पानी पानी हो गई। एक बात कहनी थी यार, आमनो मती करजो। फॉलो करीन फेर अनफॉलो करनो, ये लकण कटे लाया थी, हैं? बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो। प्लीज भाई, मैं भाई समझ के बोल। हेलो। हाँ भाई। Happy friendship day. Happy friendship day भाई, हैप्पी फ्रेंडशिप डे। और घरे कौन है? घरे यार कोई कोनी है। लसावण आ रही कोई? Hello. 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 Hello, hello. अरे आवाज ना आ रही, वाह, ठीक है, वाह। इतना भी सुहाना ना हो ये मौसम, हर किसी के पास रैलियां बनाने वाली नहीं होती। घणा दन वी गया यार, दर्शन नी वी रा। कटे बाहर में तो नी भरा गया था? चले गया हो कदी तो। अब तो बारिश भी आ गई है, तुम कब आओगे? आई जा यार फटाफट यार, मारी सोयाबीन में सारो घणो उगी गयो, नींदणो जणा की कमी पड़ री। तो बेटा, ये आंखें बंद करके कैसे पढ़ाई कर रहे हो? अरे पापा जी, एक हट जाओ, मु अंधाधुंध पढ़ाई कर रियो। यार, कणे कणे राजी राखो यार। भैंसा ने लीलो नाको तो पाड़िया आका काढ़े, ने पाड़िया ने लीलो नाको तो भैंसा आका काढ़े। क्या करूं मैं, मर जाऊं? मेरी कोई फीलिंग नहीं है। तुम्हारी फीलिंग तुम्हारी, मेरी कोई फीलिंग नहीं है। उस पुलिस वाले को क्यों मारा रे? किसी को मारा तो पुलिस ढूंढेगा, पुलिस वाले को ही मारा तो तुम्हारे जैसा डॉन ढूंढेगा। ने मुंह जो मारूंगा आगे, तो आका घर का हो देगा। कई? लाइक करो, फॉलो करो।